कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो हाजीपुर वैशाली। सुन के पतार के सुना के मोटकी सुना के छोटकी गे आगे सुन के पतार के सुना के मोटकी सुना के छोटकी गे आगे डीजे वाला के मारो ही गाहे अखिया से मोटकी गे आगे नाचा ही ऐसे जैसे करो ही पटका पटकी गे सुन के सवार के सुना के गोरा की सुन गल सटकी गे आगे सुन के सवार के सुना के गोरा की सुन गल सटकी गे आगे डीजे वाला के मारो ही गाहे अखिया से मटकी गे आगे नाचा ही ऐसे जैसे करो ही पटका पटकी गे नाचा ही ऐसे छौरी सहारा गे बिना दुपट्टा के देखी संतरवा छौरन सजा हो हर गे बिना दुपट्टा के देखी संतरवा छौरन सजा हो हर गे कहाँ हो छौरी घरवा कहाँ हो छौरी सहारा गे बिना दुपट्टा के देखी संतरवा छौरन सजा हो हर गे सुन के सवार के सुना के गोरा की सुन गल सटकी गे आगे सुन के सवार के सुना के गोरा की सुन गल सटकी गे आगे डीजे वाला के मारो ही गाहे अखिया से मटकी गे आगे नाचा ही ऐसे जैसे करो ही पटका पटकी गे पटका पटकी गे पटका पटकी गे कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो हाजीपुर वैशाली। अगे के कर हाथ के खाही बर्गर औरी पिज्जा डीजे वाला के तोरा बहिनी कहो हो जीजा जीजा डीजे वाला के तोरा बहिनी कहो हो जीजा जीजा के कर हाथ से खाही बर्गर और पिज्जा डीजे वाला के तोरा बहिनी कहो हो जीजा जीजा कहो हो जीजा जीजा कूदी कूदी बनावो ही रील विकास से लटकी गे आगे कूदी कूदी बनावो ही रील कृष्णा से लटकी गे आगे डीजे वाला के मारो ही गाहे अखिया से मटकी गे आगे नाचा ही ऐसे जैसे करो ही पटका पटकी गे।